नमस्कार जोहार सभे साथी मन के तोहने का हार्दिक स्वागत होन तोहने का अपन YouTube channel RKDGS भवन में। तो साथी सब हमें खोरठा विषय में जो है लगभग लगभग जितना भी साहित्य के भाग है एकदम खत्म ही कर ले हिये, है ने। सिलेबस सब बढ़ गए लेकिन ओकर चिंता करे के बात न है ने। बहुत तरह के भी बात चलत है सेटा तोहन के आवे टाइम में पता चल जितो। तो बाकी तो तोहन जाने थबा जे BN ओहदार हथी, है ने, खोरठा साहित्यकार, वो एगो अपन यूट्यूब चैनल में सिलेबस के बारे में बतैले हथी। सोचे कि तोहन वाला देख ले कहले थे कि जे सिलेबसवा है जरूर कम हो जते, है ने। बहुत तरह के बात चलत है तो उटा हम देख लिए से खातिर तोहन के कहत हियन कि वो चिंता करे के बात जैसन वो आश्वासन दिले थी हमन के ना करे के चाहिए, जरूरे कुछ कम हतै। तो हमिन जो है हमिन के जो है पढ़े के है ये जे खोरठा, है ने, साहित्य के अन्य विधाएं हैं, है ने, ओकर में हमिन के का पढ़े के है एगो यात्रा वृत्तांत भी पढ़े के है। और यात्रा वृत्तांत में हमिन के पढ़े के है कौन चीज, यह है दार्जिलिंग और गैंगटोक यात्रा, है ने। दार्जिलिंग और गैंगटोक के यात्रा, ये यात्रा वृत्तांत है, खोरठा भाषा में यात्रा वृत्तांत बोला थी और यह वाला हिंदी भाषा में कहा जाए यात्रा वृत्तांत, है ने। और खोरठा में हमें जानबे घरा लिखावट चेंज हो जाए तो यात्रा वृत्तांत, है ने। तो यह जे यात्रा वृत्तांत है दार्जिलिंग और गैंगटोक कर, ओकर जो है बात करल जाए कि यात्रा वृत्तांत आखिर हुआ है का चीज। तो यात्रा वृत्तांत का हुआ है कि अपन संस्मरण पर आधारित, मतलब कि अपन स्मृति अपन याद पर आधारित जो है कोई लेखक कोई रचना करवैया का करे है वो यात्रा के याद करके अपन अनुभव से अपन संवेदना से, है ने, का करे है शब्द के रूप में हम के लिए प्रस्तुत कर रहा थी। तो वह जो है यात्रा वृत्तांत ई जे कर लेल थी के लेखक जो थी एकर डॉक्टर चतुर्भुज साहू, है ने। तो डॉक्टर चतुर्भुज साहू जे अपन यात्रा में गेल हलथी कहाँ, गैंगटोक और दार्जिलिंग, है ने। पहले दार्जिलिंग जाते फिर गैंगटोक जाते, काहे कि ये यात्रा हमहू अपन कॉलेज जीवन में जो है करले हिये, अपन साथी सब के साथ गेल हिये, घूरल हिये, फिरल हिये। बहुत मजेदार बहुत एकदम दर्शनीय जगह है दोनों के दोनों, है ने। गेल के बाद ऐसा हुआ बुझाए कि का जन एकदम हिये बस जिए, लेकिन हुआ के लाइफस्टाइल हुआ के जीवन शैली देख के जो है आदमी सब एकदम दंग है जाती, एकदम भौचक है जाती। हमू देख लिए शुरू शुरू तो बोले बाप रे बाप, देखे में तो ये सुंदर, लेकिन जो है कैसे हुआ आखिरकार इतना कष्ट से हम रह पारबे जैसन अभी हमें हिने रहा ये, एकर तुलना में वहाँ के जो जीवन यापन है बहुत, मतलब कह सकल कि हमें वहाँ ढले जल्दी नहीं पारबे। हुआ जे रहा है जे शुरुए से रहत है से हुआ जो है रह सकल है ने। हमें खातिर जो है बहुत दिक्कत के सामना करे पड़ते। तो वह तरी जो है ये यात्रा में डॉक्टर चतुर्भुज साहू जो थी का पैलथी का घुरल थी, कहाँ कहाँ का तरी भेलन अखिन जोरे का घटना हलन जे अखिन एकर याद में जे अभी तक भूले ना पारले थी, है ने। तो वह याद के ही बतावे कोशिश करे थी। और चला हम देखबे कि यात्रा में जो है कैसे कैसे यात्रा के शुरुआत भेले, कैसे कैसे यात्रा के बीच के मतलब बीच में जो है कहाँ कहाँ घुरल थी और का जो है अखिन साथ समस्या भेलन, है ने, का वर्णन कर ले थी एकर बारे में सेटा हम पढ़बे और देखबे। साथ ही अगर वैसा हतन तो हमू अपन अनुभव के साथ बीच बीच में शेयर कर ले जीवन, काहे कि हमू बहुत बढ़िया से जो है दोनों जगह घूर के आयल ही अपन कॉलेज जीवन में जखन हम टीचर ट्रेनिंग कर रहा तखने, है ने। तो ओकर से पहले तोहिन के हम यह कहबोन कि जो है अगर तोहिन चैनल में नया होभक आयल हभक जुड़ल हभक तो बढ़िया होन, है ने। तो जरूर से चैनल के सब्सक्राइब कर दिया भाई, तोहिन से हमार यह हाथ जोड़ विनती प्रार्थना होन, है ने। यह तोहिन से एक हमार उम्मीद होन। और बाकी तो तोहिन से कुछ तो करेल ना कहियोन, कुछ पैसा कौड़ी तो नहीं मांगा हियोन, है ने। खाली तोहिन के सब्सक्राइब करना होन और एक कट्टी जो होन का करना होन अपन सबे संगी संबंधी जगह जो हो तनी शेयर कर दियल करिए और लाइक तो ऐसी ही करे बनबे घर होन, है ने। तो ज़्यादा तोहिन से कुछ हम ना मांगे हियोन, बस इतने कुन हमार पर तनी कृपा कर दिया और बाकी कुछ नहीं, है ने। तो अगर बात करिए डॉक्टर चतुर्भुज साहू के, डॉक्टर चतुर्भुज साहू जो थी अगर थोड़ा सा परिचय देख लिया जाए। तो एकर जन्म जे भेल हलन कब भेल हलन? 3 जनवरी 1950 के। कब? 3 जनवरी 1950 के। और स्थान हले गांव सांकुल, है ना? कौन सा गांव? सांकुल। और कहाँ? हजारीबाग जिला में। कहाँ? हजारीबाग जिला में, हमने के जिला में हजारीबाग, है ना? शिक्षा एकर जो है कहाँ तक भेल हलन? तो ई करले थी MSc, है ना? SLB मतलब कहाँ है सेटा हम नहीं जाना ही है ना? LLB तो जाना ही है लो वाला। और PhD मतलब कि डॉक्टर की उपाधि ऐसे एकर ना मिलल है ना? जब PhD करा है ना, MA MSc MCom करे के बाद जब PhD की डिग्री ले है ना, डिग्री कह सकल है कि या फिर एक तरह से पढ़ाई हवा, शोध कार्य हवा एकर में, है ना, शोध करे पड़ा है। तो वह PhD complete कर लेल थी मानव शास्त्र में, मानव विज्ञानी एकरा कहल जा है ना? और प्राध्यापक मतलब कि प्रोफेसर हलती कहाँ के? ग्रेडी कॉलेज के और फिर घाटशिला कॉलेज के। तो यह दोनों कॉलेजवन से ही बारी बारी से जो है गंगटोक और दार्जिलिंग के जो है यात्रा में जा थी और ओकरे वर्णन ही कर ले थी। तो जो पहली बारी जा थी ओकरे वर्णन एकर में कर ले थी डॉक्टर चतुर्भुज साहू। तो चला एक एक करके हम देखिए कि कातरी जो है वर्णन करल गेल है और का जो है ई बतैले थी कातरी एखन के जो है यात्रा के शुरुआत भेल है। साथ ही साथ बीच बीच में हमहू अपन जो है अनुभव उठा जरूर बतैले जीवन, है ने? कभक तो कोई दिन वीडियो वीडियो भी बड़ी रिकॉर्ड कर ले, लेकिन वो सब तो अलग बात लागे। तो अगर देखल जाए शुरू हुआ एकर रचना के इस तरह से आरंभ हुआ है दार्जिलिंग और गंगटोके के यात्रा। ऐसी तो जहाँ तहाँ आवे जाए और जैसे जगह में घूरे फिरे चाहे कते किस्म के यात्रा करे के अनुभव ढेरे आदमी के हो है ने सके हो सके है चाहे रह सकल। कह रहे थे कि आदमी सब इतना जो घूरले फिरले थी हिने हुने यात्रा करले चला थी तो आदमी के बहुत तरह के जो है अनुभव हो सकल है, बहुत तरह के याद हो सकल है, बहुत ढेरों ढेरों जो है ओखिन अपन दिमाग में तरोताजा कर सकल थे। अभी भी जो है हम अपन वो यात्रा के बारे में सोचे तो लगे कि अभी जो है कल परसों घूर के आयल हिये और हो गए है 3-4 साल, ऐसा बात न है। लेकिन लगा है कि एकदम अभी भी जो है वो हसीन जो वादी है दार्जिलिंग के और गंगटोक के ओकरे में अभी तक हम भ्रमण करते हैं जब याद आवे हमरा तो बड़ी मजेदार। कते झन तो पैत महीना और पैत हफ्ता हिया हुआ ऐते जैते रहत। कहत ही कि कते कते लोग जो थी जे हर महीना, पैत महीना मतलब प्रत्येक महीना, है ना? पैत के मतलब का हुआ? पैत, पैत मतलब प्रत्येक, है ना? तो प्रत्येक महीना कहा प्रत्येक सप्ताह कहा आदमी सब जो है घूरते है फिरते रहते। आजकल नवा ट्रेंडिंग आ गया है सोशल मीडिया में देख ले ब्लॉगिंग के, है ने? काची के blog, my first blog, my second blog, है ने? यहाँ का खूबसूरत नज़ारा तो वहाँ का खूबसूरत नज़ारा, आज हम जंगल में मंगल, बहुत तरह से करा थी, है ना? जंगल घुरल चल गया तू, पहाड़ नदी नाला देखा रहा तू, कह जब तू जंगल में मंगल करे ला लिए। तो इस तरह से बहुत तरह के जो है नया नया तरीका आजकल खोज रहे हो रहा है। तो वह तरी जो है आदमी कह रहा थी डॉक्टर चतुर्भुज साहू के आदमी तो प्रत्येक महीना प्रत्येक सप्ताह चाहे तो कते वो घूरे फिरे सकल है ने? फिर कहते मेहनतुक आपन पढ़वल कॉलेजिया विद्यार्थी सबके आपन संग लथ के ओखनिक सम्हारेक जिम्मेवारी के आपन माथा के ऊपर ढोवे संगे संग किसिम किसिम के सवारी से यात्रा करे और यात्रा करवे के अनुभव एगो दोसर रहा है। कहते कि आदमी सब तो चाहले थी उन्हें घूर ले तो, लेकिन अपन छात्र अपन विद्यार्थी सबके लय के, है ने, कने से का यात्रा करे के ओखिन के का सुविधा दिए के, कहाँ समस्या है रहे, गाड़ी कने बैठना हो गाड़ी कने उतरना हो, ये सब जो है जब जिम्मेदारी आदमी पर रहा है ने, तब ओखिन के जो है अलग अनुभव रहा है, अलग तरह के जो है बात रहा है। हर तरह से जिम्मेवारी से ककरो कुछ तरह के समस्या नहीं होना चाहिए, कोई भुलाक नहीं चाहिए, कोई कन्हू ककरो किसी तरह के जो कुछ घटना नहीं होना चाहिए, है ना? इस तरह के बहुत सारा समस्या रहा है, बहुत सारा चिंता रहा है, बहुत सारा जिम्मेदारी दियल जा है। ऐसी ना ये अपन यहाँ का कहे कि वर्णन करे थी, है ने? फिर कहते कि ई जिम्मेदारी एगो बड़का जिम्मेदारी है। ईसन जिम्मेदारी जो है एक संरक्षक के रूप में जाना, एक गार्जियन के रूप में जाना, ये बहुत बड़का जिम्मेदारी है ने? तकरों में जकरा हमरे तरी यात्रा जाय परे है मानव विज्ञानी विद्यार्थी सबके गोठ के आपन संगे संग खेदले खेदले यार गोठले गोठले are बतर सिरे ओखने किसिम किसिम के जरूरत के पूरा करे के डहर चरवे। उपरौती कते कते है ने। तो कहत ही कि और जे हो का करे पड़ा है विद्यार्थी सबके संगे संग खेदले भूले है, मतलब कि कहूँ घूरे लगले ही है ना। जैसे टीचरे सब कहूँ तहियो गेल हबा है ना, चिड़िया घर कहीं भी घूरल जा हिए है ना, तो टीचर मन हमेशा पीछे इधर चलो, ए इधर चलो, हो गया बस इधर चलो है ना, इतनी करले भूला थी। तो संगे संग खेदे के मतलब कि यह ला है गेले है ना, खेदे के मतलब कि सबके चले ले भूलैया है ना। और गोठौले गौठौले है ना, और बतर सिरे ओखने किसिम किसिम के जरूरत। गोठैले गोठैले मतलब कि एक साथ है ना, गोठ मतलब का कहते समूह है ना, गोठ मतलब का हुआ है समूह। तो गोठैले गोठैले ऐसा ना कि एगो हिने घुरल गेल हो एगो हुने घुरल गेल हो, तो फिर ओकरा खोजते भादरा बीत जीते आदमी, फिर कैसे ओकरा लाने पारब थी, कैसे संगे घूरे पारब थी है ना। तो वह क्या लगे गोठ मतलब का हुआ है समूह में है ना। फिर कहते कि बतर सिरे ओखिन के अनेक प्रकार प्रकार के कुछो जरूरत हो तो ओकरो पूरा करे हतो है ना, काहे तो ओखिन के अपन जिम्मा में लेके गेल हा से बतावे थी। किसिम किसिम के सवाल जवाब के प्यासे के मेटवे उतू सुता करे में कते की जिगिरता है ने। कहत ही कि साथ में तो अगर छुआ सब गेल थी विद्यार्थी सब घूरे ले तो हुआ देखब थी, कहब थी कि सर ई का लागे, एकर का इतिहास है, एकर का विशेषता है ना। तरह तरह के क्वेश्चन मन में आवे लागे हैं छुअन के, तो वो सबके तो सवाल के जवाब दिए के ऐसी तो तोरा नहीं ले गेले तू भैया, तो नहीं ले गेले है ने। तो ई खातिर अपन जो है बात ही बता रही थी कि जगह तरह तरह के जो है जिगिरता मतलब कि जिज्ञासा जो है आदमी सबके आदमी मन में ऐते रहा है, छुआ सबके मन में ऐते रहा है। मानव वैज्ञानिक विषयों तो वैसे डागर चाकर विषय है। डागर चाकर मतलब का चीज लंबा चौड़ा है ने, डागर चाकर मतलब लंबा चौड़ा। तो कहते कि मानव विज्ञान जो विषय है ना, का लागे बहुत डागर चाकर मतलब कि लंबा चौड़ा विषय भी तो है ने। कहते कि जकर में मतलब कि मानव विज्ञान में जो है जाति विज्ञान तो वस्तुकला तो संस्कृति से जोर नार रखवैया किसिम किसिम एक बात हेन तेन ढेर ढेर है ने, झबरल झबरल डार डहुरा डोहंगी डूगी डगी और फूंगी है। मानव विज्ञान विषय के झपरा झबरा गाछ, झबरल मतलब जाना ने, झपरा मतलब झबरा कैसे कहलक है ना, झबरल ककरा कहिए, झबरल झबरल के मतलब कि वो चारों दने से का है फैलल है, छोट मोट ना है बहुत बड़ा है ने। अगर हम गाछे अगर देखिए तो झबरल गाछ कहिए, मतलब कि अगर आम के गाछ है तो झबरल मतलब कि वो जो है डायर पायत गोटे का है फैलल है ने, छोट मोट वो गाछ ना रहा है। तो वह तरी जे कह रहे थे कि मानव विज्ञानी जे विषय है ओकर जे ब्रांच कह सकल है, ओकर शाखा जे है गोटे हिने हुने फैलल है, तरह तरह के ब्रांच ओकर में है ने। से खातिर कहा थी कि झबरल डायर डूहर है ने, ढेरे ढेर हेन तेन मतलब कि हिने हुने है ने, ढेरे ढेर मतलब बहुत सारा ब्रांच कहे के मतलब एकर यहाँ है ई हैन। तो ई कहा थी तो तोहर साथे चाहे ऐसन यात्रा करवैया संगे जे यात्रा डहरे जे डहरे लागल हथुन है ने, किसिम किस्म एक अधपूर्वा विचार और अधपूर्वा ज्ञान रखे वाला अध डेरका और गोठ डेरका उमेरे के विद्यार्थी जोखिन जखिन कर मैधे कै तो ढेर पुराना सामंतवादी नियर विचार और तैसने समझदारी रखे है, तो फिर के अजगुत आबगा टाटका नियर माने कि केव तो गाछे फेड़े तर चकर धूम होवे लागल है ने। तो दोसर कोई मकर आगा बाटे चाप के चारों कर देखे खूब राखे है। और ऐसन यात्रा में तो कहाँ गया? कहाँ गया? माफ करिए तनिकुन एक काम आ गया है। तो आगे बात करल जाए तो आगे कहत ही कि का ची कि जे तोर संगे जा रहो यात्रा में तो उ सब जो है कोई जानकार हो कोई ना जानकार हो, आधा ज्ञान रखे वाला हो, कोई कुछो ना जाना हो है ने। तो तरह तरह का आदमी तोर संगे जा रहा थो है ने। जे शुरू बार जा रहा है ओकर बारे में कुछ थोड़ा बहुत पढ़ल लिखल है तो जाना है, और ना जे पढ़ले लिखले ना सुनले है उ कैसे जानते है ने। से कहते कि उ तरीका आदमी जे है जखन तोर जोरे जेब थू है ने। तो कहती कि पुरना, हाँ ये भी हो गया हले, तो फिर से पढ़ दियो रिपीट करके कि तो तोहर साथे चाहे ऐसन यात्रा करवैया के संगे जे यात्रा डहरे डिहरे लागल हथुन किस्मे किस्मे के जे है अधपूर्वा विचार और अधपूर्वा ज्ञान राखे वाला अधडेर का गोठ डेर का उमेरे विद्यार्थी जखिन कर मैधे के तो ढेर पुरना सामंतवादी नियर विचार और तैसने समझदारी राखे है तो फिर के अजगुत आबगा टाटका नियर माने है कि केव तो गाछे के फोड़े फेड़े तर है ने चक्कर धूम होवे लागल है। तो दोसर केव मकर आगा बाटे चाय के चारों कर देखे खूबे राखे है। मतलब कि तरह तरह के जो है कह सकल है कि स्टूडेंट जो है विद्यार्थी जो है ये यात्रा में जा हथी है ने। ऐसा यात्रा में तो अपन क्लासिक से अनुशासनिक बेड़ माने के दरकारों ना बुझा है ने। कहती कि यार ऐसा यात्रा में अगर गले है ने अपन क्लासिक से अनुशासनिक बेड़ मतलब कि अपन क्लास के अगर है ने तो अनुशासन में भी जो है रहना थोड़ा सा या फिर अनुशासन में रखे के भी जो है थोड़ा समस्या रहा है ने। से ले बुधे घोड़वो तनी बेसी दुलकी चायल धैर्य ले सके है ने are बजके एक बूझे are जाने जिगिस्ता टार तकरे मुताबिक बेस टनक are फैलगर बन जा सकल है। कहती कि जब बुधे घोड़वा हो मतलब कि जकर तनी दिमाग चला हो तनी एक्टिव जे रहा है ना वो सब जे थी तरह तरह के क्वेश्चन करे लगा थी या फिर पूछे लगा थी ओकर उनके मन में जो है जिज्ञासा जो है कोई चीज के लेकर बढ़ जाए। तो ई तो है जाय रहल हा है नहीं, तो ई तो है जाय रहल हाय अपन ऐसन छवन के डिहरावे ले are केव कोना गांव के देखवे देखाए के तो केव कोनो मानुषिक झुंड के तो के उ कोनो शहर के देखाए के तो कोई कोनो पहाड़ टुंगरी चाहे ओकरा लाता सुइंग चाहे विशेष गठन के देख के कोनो उड़गुड़ सवाल कर दिलो है ने। तो अब मेटवा तकर ज्ञानिक प्यास के है ना। कहती कि जे छुआ ये सब जो है डिहरायल हथु तोर जरे मतलब कि चलल हथु है ना केव कोना गांव देख रहल थु कोई जगह के कोई गांव देख रहल थु कोई शहर देख रहल थु है ने मनुष्य के झुंड देख रहल थु तरह तरह के चीज देखे मिला है ने। तो इस तरह से जो है का कहते कि ये सब के देख के जो है कोनो उड़गुड़ सवाल कर दिलो मतलब कि कुछ अजीब सवाल कर दिलो। उड़गुड़ मतलब उड़गुड़, उड़गुड़ के मतलब का है अजीब है ने कोनो तरह के अजीब सवाल कर दिलो है ने। तो फिर ओखिन के जे ई ज्ञान के प्यास है ओकरो मिटावे पड़ा है ना जवाब दिए पड़ा है ने। फिर आगे कहते कि मानव विज्ञान एक अपन ज्ञान के संगे संगे ऐतिहासिक ज्ञान है ना। जे मानव विज्ञानी रहा थी तो ओखिन के अपन ज्ञान के साथ साथ काच के इतिहास के ज्ञान है ने। अगर मानव विज्ञानी हिय हुआ गेल हिय तो हुआ के इतिहास के बारे में अगर घुरेल कहूँ गेल हिय ओकर इतिहास के बारे में जो है ना जानबे तो फिर छुआ सबके का बतेबक है ने। से कहती कि ऐतिहासिक ज्ञान भूगोली ज्ञान है ने और फिर काचे के ज्ञान भूगर्भी ज्ञान ये सब जो है जानकारी रखे के चाहिए है ने। ये सब के क्या रखना चाहिए ज्ञान है ने। तबे जो है कहूँ ककरो जो है तो इन यात्रा में बताए सकल हक। तो कहा थी कि ई ऐतिहासिक भूगोली और भूगर्भिक ज्ञान राखे तो हबे करता साथे साथे जो है are कते विषय जो है ज्ञान खिचड़ी बनैबे तबे तो तैयार हतो ऐसन सवाले के जवाब। जे उड़गुड़ सवाल जे विद्यार्थी सब पूछा थी ओकर जवाब दिए खातिर जो है का चीज के खिचड़ी बनावे तो मतलब ककर ज्ञान रखे तो इतिहास के, भूगोल के, भूगर्भी के और ऐसा ऐसा और बहुत सारा विषय है, सबके जो है ज्ञान रखे के जरूरी पड़ा है, तबे जो है ऐसा उड़गुड़ सवाल के जवाब दिए पार भा, है ना। फिर आगे कहा थी तो ऐसने किस्म से शुरू भेलक विद्यार्थी सबके लय के हमर दार्जिलिंग और गंगटोक कर यात्रा, है ना। कब? 1983 और 1984 में। तो ये गंगटोक के यात्रा जो है ये और दार्जिलिंग के कब कर ले थे? 1983 और 1984 ईस्वी में दो बार गए हलती, है ना, अलग अलग कॉलेज से। तो 1983 और 1984 ईस्वी एक धाव घाटशिला कॉलेज और दोसर धाव गिरिडीह कॉलेज गिरिडीह ले, है ना। तो ये फर्स्ट टाइम जो है घाटशिला कॉलेज से गए हलथी, घाटशिला है ना, और दोसर धाव गिरिडीह कॉलेज से। कहाँ से? गिरिडीह कॉलेज गिरिडीह से। ये दूसरा धाव गए हलथी और फर्स्ट धाव गए हलथी, सही कहे थे। तो घाटशिला कॉलेज से लगायत 3 गो विद्यार्थी के संगे दुर्गा पूजा के छुट्टी में शोध कार्य के चलते निकले के तय भेलक, है ने। तो घाटशिला कॉलेज से जो है गर्मी दुर्गा पूजा के जो छुट्टी रहा है, कौन सी के पूजा दुर्गा पूजा के छुट्टी में जो है कौन सा कार्य के लिए अखिन गेल हलथी? शोध कार्य, है ने, रिसर्च, है ने, शोध कार्य खातिर जो है कहाँ गेल हलथी? दार्जिलिंग और गंगटोक के यात्रा में। कब? दुर्गा पूजा में और कांची खातिर शोध कार्य करे खातिर, है ने। 3 गो विद्यार्थी के संगे और कै गो विद्यार्थी कहल गेल है, अभी देखिए आगे का बात है। 3 गो, है ने, 3 गो विद्यार्थी के बात अभी आयल है। फिर आगे कहल गेल है कि आरो तय भेलक जे फलना तारीख के सभे विद्यार्थी के कॉलेजे आंगना में जमा होवे के चाहिए। यहाँ are तय भेलै कि फलना तारीख के जो है कहाँ होवे के चाहिए, जितना भी विद्यार्थी थी कॉलेज के सब ओकर प्रांगण में जो है पहुँच जाए के चाहिए, जमा होवे के चाहिए। मकिन तय करल दिन 9 गो विद्यार्थी हुआ कमे जुमला, है ने। कहल गेल है कि जे दिन तय करल गेल है हुआ जो है 9 गो विद्यार्थी, कै गो विद्यार्थी? 9 गो विद्यार्थी जो है कमे आयल थी, है ने। 9 गो जो है are 9 गो विद्यार्थी उस दिन ना आयल थी, है ने। फिर आगे कहल गेल है कि अब अलग फरदवाय, फरदवाय मतलब समस्या, है ने, फरदवाय। तो फरदवाय के मतलब का भेलै? समस्या, है ने। कहते कि अब तो अलगे समस्या भेलो भैया, 9 जन तो आये ना तू, अब कैसे का हतो। ओखिने घर खबर भेजा, अलग समस्या है लोग, अब ओखिन के घर में का करे तो खबर भेजे हतो, है ने, कि फलना फलना जो है रे काहे नहीं आया कॉलेज, जाना है कि नहीं यात्रा में, है ने, से बात। दोसर दिन बैंक बंदी रहे, ले भैया अब एखन जहिया मीटिंग करला ओकर दोसर दिन का हो गेलो, बैंक बंद हो गेलो, है ने। उम्मीद कर रही कि तोहनी ला साथे साथे जरूर लिख ले जात हबा, और ना लिख ले जात हबा तो तोहनी फिर घाटा हुन का कैसे कर लियो, जरूर नोट कर ले जाइए। ये सब इंपॉर्टेंट चीज लागो नहीं है, सबसे जो है क्वेश्चन पूछा है ने। गोझायल तरी तनी लागे थले से ले मिटा दिए थी, जरूर तोहनी लिख ले जाइए फ्रेश से। तो आगे का कहते कि दोसर दिन का रहा है बैंक बंद रहा है, आप पैसा कैसे निकालबे, ले बैंक बंद है गेलो तो पैसा तो निकाले खाओ। तेसर दिन तय भेलक कि हावड़ा बम्बई एक्सप्रेस गाड़ी से जरूर चले के, तो कौन गाड़ी से? हावड़ा, है ने, हावड़ा बम्बई एक्सप्रेस कौन गाड़ी से के यात्रा के शुरुआत हुआ है, रेलगाड़ी लागे है ना, हावड़ा बम्बई एक्सप्रेस, मतलब हावड़ा से बम्बई के रूट में चले वाला जो है ई उ लागे। तो ई तय भला कि यह गाड़ी से जो हम इनके का करे है, अपन यात्रा के शुरू करे है, हिये से हम इनके गाड़ी बैठे के है ने। ओकर बाद का कहल गेल है अब आगे कि ई तरी विद्यार्थी अपन अपन सुविधा मिलावे मुताबिक कोई गालूडीह तो कोई चाकुलिया में चढ़ला, है ना, अपन अपन जो है घर दने से जो है यहाँ पर अपन जहाँ ओकर नजदीक हवे थे तो वो सब जो है यहाँ अपन जो है ट्रेन में चढ़ गलती है ने। तो कोई कहाँ खले गालूडी के, तो कोई चाकुलिया में, है ने। और हमें हमें सबके गिनती करके पारली झड़गरा में, है ने। और हमें सबके गिनती करके पारली झाड़गरा में। नवो छूटल लड़कवन के पाके हमर एतो एते खुशी भेलक जे कुछ कहे के नियर ना, है ने। तो यहाँ कहे थे कि जखन हम सब चढ़ गए थी और सबके गिनती करल जाए, है ने, तो गिनती कर ले जे है जितना वो 9 गो छूटल हलथी ने, 9 गो वह सब जे है चढ़ गेल हलथी, है ने। वो सब भी जो है गाड़ी में चढ़ गेल हलथी, आ गेल हलथी। तो ये सब के पूरा गिनती देख के जे का हो गेल थी, बहुत खुश हो गेल थी। जे नियर की जखिन कभी गोरखी करल हा, है ने, ये अपन खुशी बता रही थी कि जे नियर जे कोई गोरखी करल हा ओखिन के अनुभव हतो जे अपन गोठे कई गो गरु डांगर कंधु भिड़क गेल बाद जखन फैर सामने मुहर जाए तखन की तरी आर कते खुशी हवा है। कोई गोरखी गेल हबाक, बोन झूर में गेल हबाक और चरैते चरैते जे है कोई गरु कोई छगरी कोई पठरू जे है गोट से कहा जाए बिलट जाए, है ने, दूसर दने चल जाए। लेकिन जब घर जाके बेरा हुए तो फिर जो है गोट में आके जुम जाए तखन जो है खुशी जो है वो एकदम अलगे सीमा पर रहा है आदमी के, है ने। सही बात कहत थी। फिर आगे कहा थी कि मनेक आगुए कहल हियो जे पढ़ुआ विद्यार्थी सबके अपन संगे डिहरवे में कते कते की फरियाद आवे। पहले कह दिले हती कि पढ़े वाला छात्र सबके अपन साथ डिहरावे में जो है कते समस्या हुआ है से। ई तो एखन शुरुआते है, हंसते खेलते देखते करते पहुँचली, है ने। कहती ई तो एखन शुरुआत है, ओकर बाद फिर जो है ट्रेन में सब हंसते खेलते, है ने, मजाक करते जो है पहुँचली। हियाँ चका चौंधी देख के तो कते विद्यार्थी हड़बड़ाए लागला, है ने। अब कहाँ पहुँचल हती सेटा कभी बात देखे बोले। तो वहाँ जैसे नया जगह गलती तो वहाँ के जो चका चौंध गोटे जो है लाइट फाइट एकदम लागल हले, उटा देख के तो सब एकदम भौचक है गए, बप्पा ऐसनो हवो है का, है ने। एकदम नया जगह गेले का तरी बुझाए से तरी। तो फिर कहते कि ओखिन खेचबो नहीं करल हला कि ऐसनो खेचबो हियाँ नहीं सोचबो हते, है ने। अगले ऐसा सोचबो नहीं करल हला कि ऐसा हड़बड़ाए के बतर मिल तक, है ने। हेन तेन करते करते साइंस तक 3 गो विद्यार्थी आखिर बौड़ाइए गला, है ने। तो कहा थी कि साइंस होते करते जो है जखन हुआ रेलवे स्टेशन में जब जो है सब उतरल हलथी, है ने, तो 3 गो हिने उन्हें घूरते घरते कहा हो गल थी, बौड़ाए भी गल हलथी, मतलब कि भुलाए गल हलथी। कै गो? 3 गो विद्यार्थी, है ने, 3 गो का गल हलथी बौड़ाए, है ने, बौड़ाए गल थी मतलब कि भुलाए गल थी। फिर आगे का कहा थी कि अब ले नावा फरियाद आवे जोहड़ल है ने। कहती अब तो नया फरियाद नया समस्या आ गए। हमार धैर्य गलक मूड़ गड़ी जे अब हिया हावड़ा में कहाँ खोजबे रे बाप, है ने। तो एखन कहाँ हलथी हावड़ा में, कहाँ हावड़ा, हावड़ा में जो है हावड़ा में जखन उतरल थी तो 3 गो विद्यार्थी कहल थी बौड़ाई गल थी। अब एक अलगे समस्या, माथा धर के एकदम बैठ गल थी कि बाप रे बाप एते बड़े शहर में अब एखन के हम कहाँ खोजिए, है ने, अब तो अलगे समस्या। तो फिर आगे का कहा थी कि हावड़ा तरी हुलमुलिया जगह तो भोभोक साड़ा नियर हाव हाव गुठल गोहार 24 घंटा लागले है ने। कि हुलमलिया मतलब कि इतना भीड़ भाड़, है ने, तरह तरह के आदमी, तो ये सब के रहते जो है वहाँ तरह तरह के आवाज़ गोटे गाड़ी घोड़ा के ट्रेन के, है ने, चारों दने से आ रहा है। तो फिर ककरा का सुनबे का सोचबे कुछ समझ में नहीं आ रहा है। एकरा 24 घंटा लागले है ये आवाज़, है ने। मंतु कैसे कैसे उ तीनों बौड़ा लड़कवन के सुमित भले सुमति भले, है ने, का भले सुमति मतलब कि ध्यान भले, है ने। और जे हमनी खोजते, है ने, ढुसैम बजैर के आर हरनट हाय निसार भाई के सेसे एगो होटले कुछ खाइले समैला और ओखिन हुए बैसले हे हालत तावले हमें जाके देखे पैलियन है ने। तो कहले कि ऐसन जे भेलै कि उ सब जे है ज़्यादा हिने हुने ना गेल हती, एक होटल में जे है खाए के हुए बैठल हलथी और जे है हम खोजते फिरते ओखिन जगह पहुँच गेलिए और ओखिन के खोज लेलिए है ने। ले कोनो नियर तो जीव बचलक। ओकर बाद कहते बाप रे बाप, ककरो भुलायल के बाद खोजे के बाद तो कोई तरी तो अपने आप के जे खुशी हवा है, जे अपने आप के अनुभूति हवा है, सेटा कहते बाप रे बाप कोई तरी तो जे है हमार जान आज बच गलक, नहीं तो ये सब के कोनो है जितले तो फिर हमार तो जिंदगी एकदम खराब है ने। मकिन इतने में छुट्टी कहाँ, खोजा खोजी में जे समय बर्बाद भेलक तकर चलते कलकत्ता घुरे बतरो बेड़ायल आर तकर उपरौती जे ट्रेनवा धरे गेले दिनेक आलो में जतरा करे सुविधा हतलक से ट्रेनवो तौले फरफाक है ने। कहती कि जे एखन के खोजे में जे दिन हमन के पूरा बर्बाद है गेले, दिन भर में कलकत्ता घूरे खले और कलकत्ता घूर के जे है फिर कहाँ जाए खले, वह वहाँ जे दिने ट्रेन पकड़ के हमन के यात्रा के शुरुआत करे खले, से ट्रेनवो गेलो और फिर कलकत्ता भी हमन घूरे नहीं पार लिए। नायर पायर के मतलब कि हायर फायर हायर झायर के है ना, नायर फायर के मतलब हायर थक के, नायर फायर के मतलब है हायर हार थाक थाक, मतलब कहिए ना हार थाक के जो है क्या कहती कि हार थाक के है ने। अच्छा नहीं नहीं हाँ, नायर फायर के आखिर राता रात चले वाला कामरूप एक्सप्रेस है ने, नायर फायर के रात में चले वाला कौन एक्सप्रेस, कामरूप एक्सप्रेस है ने। तो कामरूप एक्सप्रेस ट्रेन के नाम लागे और ये कब चला है, रात के है ने। तो रात के चले वाला कामरूप एक्सप्रेस के खिन पकड़ल थी, मतलब कि ओकर में टिकट उकट कटल थी और न्यू जलपाईगुड़ी गेली है ने, मतलब कि एकर से कहाँ गेल थी, न्यू जलपाईगुड़ी है ने, वहाँ तक ट्रेन जा है, न्यू जलपाईगुड़ी है ने। यहाँ के बाद जो है आदमी के दार्जिलिंग जाए खातिर एक छोटका ट्रेन चला है, लेकिन वो बहुत धीरे धीरे चला है ने। तो फिर ज़्यादातर आदमी जो है अपन टैक्सी बुक करा थी, टैक्सी गाड़ी है ने, या फिर बस जो रहा है छोटा बस वो सबसे जा थे है ने। हम इनके जो है कॉलेज से का बुक ले बस हले 4 गो बुक है ने, तो ओकरे में जो है अपन अपन अरेंजमेंट करल हले और हमिन जो है सीधा हमिन तो अभी हाल फिलहाल में गए हलिए, तो रांची से हमिन जो है सीधे कहाँ गए हलिए, न्यू जलपाईगुड़ी है ना, रांची से न्यू जलपाईगुड़ी गए हलिए। तो कहा थी कि रात के चले वाला जो कामरूप एक्सप्रेस है ओकरा धरलिए यार पहुँच गलिए जलपाईगुड़ी। हुआ पहुँचे पर पता चलक जे सब उलझा पानी वर्षा के चलते है ना, सब उलझा पानी मतलब कि जे ऐसा जो है तेज बारिश हवा हलै ओकर चलते जो है माटी पाखना और चट्टान धैंस के पहरिया रेल इंजन गेले बेड़ाइल है। मतलब कि पहाड़ में जो चले वाला ट्रेन है छुआ ट्रेन जकरा कहा थी है ना, दार्जिलिंग में चला है, तो वो ट्रेन में जो कहा गए पहाड़ पर्वत से ऐसा जोर से पानी आवे लागल कि जे ट्रेन के जो रास्ता है ओकर में चट्टान पत्थर माटी से जब भर गए, तब ये सब आए जब तक हटते नहीं तब तक ट्रेन में कैसे चलते है ना, से ये कहे थी। से ले न्यू जलपाईगुड़ी से आगू बाटे जाए खातिर छुछे बसे का आसरा बाचल रहे है ने। से ले जो है न्यू जलपाईगुड़ी से आगे जाए खातिर जो है छुछे काची का आसरा हलै, बस के आसरा हलै। मने बसों सड़क तो मने के बसों के सड़क तो जगह जगह हिया हुआ भोथाइले गेल रहे है ने। किलेना सिलीगुड़ी से दार्जिलिंग तक गोटे डहर सड़क रेल लाइन आधा बायद करेक नियर अगले बगल में बनल है ने। काहे कि जे है जे रेलवे लाइन है दार्जिलिंग जाए खातिर ओकर किनारे किनारे जे है सड़क के भी लाइन इस तरह से पास भेल है ने। कखनू जे है इस सड़कवा के रास्तवा जे है ट्रेनवा के रास्ता काटा है, कखनू ट्रेनवा जे है घूर फिर के ई का करा है सड़क के रास्ता के काटा है। तो इस तरह से बहुत जगह देखे ले मिला है ने। से कहते कि जब ट्रेनवा के इस तरह से भय गेल है हालत खराब ट्रेन रूट के, तो सड़कों तो खराब भेल है ने। फिर कहूँ लाइनवा काटा है रोडवे तो कहीं रोडवा कारल है लाइनवा काटल है लाइनवा। कहते कि फिर कहूँ जो है रोडवा जो है रेलवे लाइनवा काटा है, कखनू जो है रेलवे लाइनवा जो है ककरा काटा है रोडवा के काटा है। तो हम तो इनके पहले कह दिलियो। यह सबके चलते कुछ वैसने बंदे रहा are कमे बस चला हल है ने। बस वैन हो या का लिखल है वह चलते जो है बस वैन हो जो है रहे का रहे बंद रहे और कुछ जो है चला हल और कुछ नहीं चला हल है, सेटा ही कहत हथी। जब दरकार रहे ट्रेनक टिकट के जगह बसेक टिकट बनवे काहे ना घाटशिला से दार्जिलिंग तक के गोटे डहरे के ट्रेन भाड़ा दे के हमिन टिकट बनौले रही है ने। कहे कि जब हमिन के बसेक जाए जरूरी रहे तो तखने हमिन जो है कहले जे घाटशिला से जो है दार्जिलिंग के ट्रेन के टिकट कटे लिए फालतू नहीं गए ट्रेन के टिकटवा है ने। फिर आगे कहा थी कि आर ई कमुआ कम फजहते काम नहीं रहे है ने। तकरों में न्यू जलपाईगुड़ी टिकट बाबू रहे बंगाली बाबू। अब जे टिकटवा कटा ले थी तो ओकरा तो ओखिन के पैसा वापस चाहिए ने रेलवे विभाग से। तो ये कहा थी कि अब ऊटा जो है हम इनके वापस लिए जो बड़ी फजहत के काम रहा और ऊपर से जो है वो जो टिकट बाबू हल थी स्टेशन मास्टर वो कहल थी बंगाली हल थी है ने। हिंदी कमे बुझे बज के पारे हल थी है ने। कहा थी कि वो जो हल थी स्टेशन मास्टर हिंदी कमे बुझल थी और कमे बोला भी हल थी, बज के मतलब बोले के। जब ओकरा कहलिया इन ट्रेन बंद के सर्टिफिकेट दिए ले तखन उ तो एक तरी से अचकचाए गेलक। जखन कहलिए ओकरा जे हमरा सर्टिफिकेट दा कि ट्रेन जो है का हो गेलै बंद हो गेलै, तखन ई सब सुन के जे एकदम अचकचाए गेलथिन, मतलब कि भौचक्का रह गेलथिन। हैं का कहो हम जैसे नहीं बुझाइए तो कहिए से तरी के जन ऐसा समस्या से ओकर कभू मुहा मुही भेल हलै कि नहीं। मुहा मुही मतलब भिड़ंत है ने। मुहा मुही मुहा मुही तो मुहा मुही के मतलब का है गेलो कि भिड़ंत या फिर सामना है ने। कह सकल है कि ऐसा समस्या से ओकरा कहियो सामना नहीं भेलन से तरी जे वो एकदम का गेल थी भौचक है गेल थी। जब ओकरा कहलियन ट्रेन बंद के सर्टिफिकेट दिए ले तखन उ तो एक तरी से अचकचा गेलक के जन ऐसा समस्या से ओकर मुहा मुही कहियो नहीं भेल हलै है ने। उ तो एक धाव चश्मवा जुतिया के आर एक धाव अपन चेडरा मुड़िया ऊपर हथवा राख के कह उठल अरे बाबा नहीं ऐसे नहीं अरे बाबा एमन करेगा तो हमको चाकरी चला जाएगा है। तो वो जो है ये सब बात सुन के जो कखनो अपन चश्मा जो है इसे नीचे करथी और कखनो जो अपन चडरा मुड़ी मतलब कि टकला मुड़ी है ने ओकर केस ना हले तो ऐसे ऐसे खोजे थी और कहते कि ए बाबा है ने का कहती वो कि अरे बाबा ऐसा करेगा तो हमको चाकरी चला जाएगा, मतलब कि ऐसा करेगा तो मेरा जो नौकरी है वो चला जाएगा, हम जो है ये सब काम नहीं कर सकते हैं से कहल थी। हम तो गवर्नमेंट का छोटो चाकर है, कहती हम तो गवर्नमेंट मतलब सरकार का छोटा नौकर है, चाकर मतलब नौकर है। हम कैसे इस सटिक फिटिक देने पारेगा है ना। कहा थी वो कि हम कैसे ही जो है सर्टिफिकेट के कहती सटिक फिटिक देने पारेगा। सिलीगुड़ी में बोड़ो स्टेशन है वहीं का टिकट बाबू सर्टिफिकेट देने पारेगा है ना। कहा थी कि सिलीगुड़ी में जो है कहाँ है, कहाँ सिलीगुड़ी में जो है बोड़ो रेलवे स्टेशन है, कहाँ सिलीगुड़ी में है ना। तो वहाँ जाओ और वहाँ से जो स्टेशन मास्टर है ना वहाँ से ई सर्टिफिकेट ले लो, टिकट बाबू जो है टिकट जो बनाता है उसे ले लो। खैर कोनो नियर हमिन सिलीगुड़ी तक पहुँचली, फिर हुआ बंगाली बाबू से बेहनिये नियर के बतरस के बाद सर्टिफिकेट मिललक है ना। वह नियर के बतरस के बाद मतलब कि वह नियर बतरस मतलब कि जेतरी जो है न्यू जलपाईगुड़ी में बात हुआ टिकट मास्टर से, बेहतरी जो है वहाँ भी गलिए तब जो है कोई तरी हम इनके सर्टिफिकेट मिल। सिलीगुड़ी से आगू बटे डहरवा के धारे धारे बड़का बड़का गाढ़ा ढोढ़ा है और खूब ऊंचा धासना सब कांथ लखे खड़ा है ना। कहा थी कि सिलीगुड़ी जैसे आगे बढ़ भाग है ना तो जो खूब का है डहरवा के अगल बगल में गाढ़ा ढोढ़ा ऊपर नीचे जो है खाई मतलब कि जकरा कह सकल है तो इन जब पतरातू घाटी गल है रोडवा कैसन देखा है एकदम ओकरो से खतरनाक जो है रोड एकदम ओकर में बनल है। बड़ी डर, हम तो जाना है गेल हलिए तखन, हम गेल हलिए तखन जब बसवा के एकदम खिड़की धारी बैठ ले लिए कि जो है हम एकदम पूरा वहाँ के सीन के नज़ारा के जो है ले जीबे यार देख ले जीबे। लेकिन जखन ऐसे रोडवा रहा एकदम पहाड़वा जैसे हिया होन ने इतनी पहाड़ होन पूरा ऐसे, तो ये पहाड़वा के एकदम ऐसे ऐसे ये धरिए धरिए जो ऐसे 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 रोड बनल है और ऊपरे ऊपरे चढ़ाल है। जखन बसवा हिया से ऐसे टर्निंग ले और जखन हम ये गढ़वा देखिए ने तो एकदम या आप कलेजवा बाहर भेल एकदम ऐसा बुझाल है, बड़ी डर डरते डरते। खैर तो ये छोटका कुन रहे, जखन हम गैंगटोक में घुरल गेलिए एकरो से खतरनाक खतरनाक तो दार्जिलिंग के रोडवा जो है यह तरी बनल है एकदम यह तरी घूरते फिरते ऊपर चढ़ल है ने। तो वह रोडवा के बारे में ही बता रहा थी। फिर आगे बोला थे कि पहाड़ी शोभा देखे के रिझे कोरीटेक विद्यार्थी तो बसे छतवे ऊपर चैक गेला, हमिन के इतनी ना करल गेल हले, हम के बस ऊपर बैठे की इजाजत ना हले। लेकिन जो है ये बहुत पहले गेल हल थी भाई, तो ये किनारे के आसपास के नज़ारा देखे खातिर जो है विद्यार्थी सब जो है का कर लेल थी छत के ऊपर भी चढ़ गेल हल थी है ने, ताकि वहाँ से खुल्लम खुला नज़ारा एकदम जो है बढ़िया से देखे पारिए। ओखिन संग दिए ले हमरो से सेहे करे पारलक। ओखिन अब ऊपरे चढ़ गए थी तो ओखिन के देख रेख नीचे वाला तो चला रह जित थी, लेकिन ऊपरे वाले के तो देख रेख करे तो नहीं, तो संग दिए ले जे हमू ओखिन के ऊपरे साथे चढ़ गलिए से कहा थी। मैंने जैसी जैसी बेसी घुरान शुरू भेलै are धरहरा नियर बड़का बड़का करछाही कांथ ढाण भेल तरी सुख गाढ़ा गाढ़ा धासना है ने गुलेन देखाय लागल जे बसवाक ऊपरे देखे गेले हेठे कोनो जीव मानुस तानुस एक मुठाक भूमि नियर देखाय लागल थी है ने। Are कखनो कखनो बुझाय जे गड़िया अब उलटतै तब उल्टलै है ने, अरे रे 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 डिगबाजी देलै। तान तो विद्यार्थी सबके आय आय ठेके लागलन, आय कान घूरे लागलन, के के तो ओछरो होवे लागला है ने, ओछरो होवे लागला मतलब कि उल्टी करे लागला है ने। और तब गड़िया डंडवे कह के डेराइल छवन के नाभेक बतर देल गेलियन है ने, मतलब कि का कहती कि जखन जो है धीरे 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 ऊपरे चढ़े लागल इतने रास्तों में चढ़े लागलिए, जखन जो है किनारे आए जा लिया हियाँ से अगर नीचे देखिए तो कोई भी आदमी या फिर इन्हें नीचे ही दने हथी कोई भी आदमी जो है एकदम ये छोटा छोटा देखाती एकदम चिमटी तरी है ना से कह रहा थी है ने। और जैसे जैसे धरिया में जीत ले तो अब लगता है कि बसवा जो का भे गए अब सीधे गढ़वा ने गिर गए चाहे अब पलट गए है ने, एकदम डर समाज गए सबके, हमरो वह तरी लाग हले हो का कहियो है ने, सबके आँख कान जो है एकदम घूरे लागल अब न अब न अब न, और कोई कोई एकदम मुँह से उल्टी करे लागल थी है ने। तखने जो है का कल थी बसवा के रोकल थी और जकर जान नहीं बेस बुझाए लागल ओखिन के नीचे भेज दल थी। ओखिन बसवा भीतरे ढुक के बैसला और जखिन हमर संगे ऊपरे रह गेल रहत ओखिन कटी ढीठ छुआ रहत है ने। कहते कि जेटिन जो है नीचे गेल थी और जेटिन जो हमर संगे ऊपरे हल थी उटिन जो है कहल थी तनी ढीठ हल थी, मतलब कि बहुत जिद्दी किस्म के आदमी हल थी है ने। Are जखिन नायब गेला सेखिन तरी डरे एखनिक हाड़ नाय कापा हलन है ने, डरे एखिन के कोनो नाय बुझाल है। एखिन हमर से किसिम किसिम के सवाल पूछे लागला, अब ऊपरे हलती तो ले भैया आप जवाब दही ओखिन के है ने। एगो विद्यार्थी पूछलक बड़ी बीच बाटे एगो बड़का टुंगरी के ऊपरे बनवल घरवैन देख के जे ऐसन ऐसन बोने झारे एते ऊंचा टुंगरी के ऊपरे मारल लोग की तरी जियहत आर ओखनी की आज के ई सब दुनिया के हाल चाल कुछ मालूम है। तो जे है ई तरी जे जब देखले एक छुआ कि पहाड़ ऊपरे जे कहूँ एक हिया घर हव है ने, कहूँ एगो हिया घर ई तरी बनवल हव है ने, कहूँ एगो हिने घर बनवल हव। तो ई तरी जब देख ले आदमी है ने कि ई इतना पहाड़ टुंगरी ऊपर जे है ई सब आदमी सब जे है रह हथी है ने, ऐसा बोन झूर में है ने, ऐसा बोन झूर में ओखिन मारल हथी। तो ओखिन जे आज के जे सब दुनिया है ओखिन के कोनो हाल चाल पता है कि दुनिया में का है रहे, कैसे अखिन हिया जिया थी वो है से उ सब जे क्वेश्चन करे लागल थी छुअन ककर से, वह डॉक्टर चतुर्भुज साहू से है ने। तो आज जो है हमें इतने रखा ही है, बाकी जो है काल पूरा करबे, काहे कि पूरा होवे में जो हमें के 2 घंटा पार हो जते, से खातिर ज़्यादा लंबा ना रहिए और आज एकरा यह खत्म कर रही है। काल जो है पूरा कंप्लीट करे के कोशिश रहते, पूरा कंप्लीट करिए देबै है ने। तो देखा ही है कि आगे जो है अभी तो एखन के शुरुआत भेल है, अब जो है आगे और एखन के का जो है करे होतन सेटा हमिन अब पूरा काल कंप्लीट करबै। तो आज तक यहीं तक रखा ही है और मिले तो इनसे आवे वाला नेक्स्ट एक पार्ट में। तब तक के लिए कहियो नमस्कार। लेकिन कहे से पहले तो इनसे एक are विनती होन कि चैनल में होबा है ना बढ़िया लागे थे तो जरूरे चैनल के लाइक करिए, शेयर किया और सब्सक्राइब करके अपन बेल आइकन एक्टिव कर दिया। तो चला मिले हो आवे वाला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। जय हिंद, जय भारत, जय झारखंड।